केमडी म्यूजिक का शानदार प्रस्तुति। रिकॉर्डिंग स्टूडियो भेटाइल तू तो गजबे हसीना हो गजबे हसीना। देखिए के चुअताटे हमारो पसीना हो चुअता पसीना। बड़ी मौका से मिलल बाड़ू भेटाइल तू तो गजबे हसीना। देखिए के चुअताटे हमारो पसीना। सब कर दिलवा में तू बसबू होई धना हके लई कंसे ना बचबू। जिला बेतिया के लई कंसे ना बचबू। होई धना हके लई कंसे ना बचबू। होई बेतिया के लई कंसे ना बचबू। रिकॉर्डिंग स्टूडियो presented by KMD Music। करतारू पागल कमरिया हिलाई कमरिया हिलाई। राइटर लाले सवर के कैसे मनाई। कैसे मनाई